अच्छा बूढ़ पुरनिया मनइन के मुँह से एक बात जरूर सुन ले होगा कि हमन के जब तुहरे जैसन रहली तो 4 बजे जाग जाता रहनी। अच्छा। और 2 4 जने मिल के बीघा भर खेत उलेट देते रहनी। तो हम इधर पन से ही पूछल चाहत हई और सहमत भी बाटी, बात ही सही रहल है। ई बतावा, ढेबरी का जोरे खात अलग नहीं। जब ढेबरी का जोरे खात रहला तो सवेरे खा के सूत जात रहला, ताकि ई रहत रहल कि ढेबरिया के तेलवा खत्म हो जाए तो खाना ना खा पाई। आ खैले के बाद जनता तुरंत नींद आ जात रहल। और दूसरी बात ही, तुहन पाँच के समय में मोबाइल नहीं रहल। बात तो सही है। रजाई में जैते तो हम पाँच के नींद आ जात रहल। खाना खैले के बाद तुरंत अपन बिस्तर पकड़त रहला, सूत जात रहला। और हमन के समय में खैले के बाद आ बिस्तरे में घुसले के बाद तुरंत पहले सब मोबाइल पकड़ता। अब मोबाइल पकड़ले के बाद ई टारगेट बना के चलता कि अपन कितना डाटा बचल बा और डाटा खत्म हो जाए 12 बजे के पहले, नहीं तो हमार डटवा फालतू के खर्च जाए, कंपनी वाला ले ले। डाटा चूसले टारगेट बा सबकर, आँख चुसाता वो बिना ध्यान बा। और एक बात और, तुहन पाँच के समय में सब जनी बेरोजगार रहला। हाँ, जनसंख्या कम रहल, जमींदार रहला लेकिन बेरोजगार रहला। और हमन के समय में का बा, जमींदार केहू नहीं बा लेकिन सबके पास रोजगार बा। अच्छा। और वो एक एक कंपनी में नहीं, 3 3 4 4 कंपनी का रोजगार बा। पहला कंपनी यूट्यूब हो गए, दूसरा फेसबुक, तीसरा इंस्टाग्राम, चौथा व्हाट्सअप। एक बाद अब पता नहीं कितना कितना कंपनी सब ज्वाइन कैले। जब इतना कंपनी रही तो बताओ दिमाग पर लोड रही कि नहीं रही। कब कौन कंपनी के मैसेज आ जाला वो देखे के पड़ला। जनता हुआ कंपनी कभी भी कौनो निर्णय ले सकेले, तो मैसेज भेज दे तो के देखल जरूरी है ना। और ई जनता बाटा महंगाई के ज़माना में दिन भर में कमैले कुछ मिले वाला नहीं बा, नाइट भी करे पड़ जाला। हाँ, कबो कबो तो कंपनी के डायरेक्ट फोन आ जाला। फोन कब आवाला, जब काम बहुत इमरजेंसी में रहला और ज़्यादा रहला। नहीं तो मैसेज जब कंपनी भेजेले तो काम घर ही से हो जाला। अरे एक शुक्र मनावा कि मोबाइल का दिन आ गई बा, कंपनी में जाए की जरूरत नहीं पड़ता, घर ही से सब काम हो जाता।